नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। आप सभी को स्वागत है हमारे चैनल में। तो कैसे हैं आप लोग? उम्मीद करते हैं अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे। आज आप लोग के बीच एक समधी गाड़ी लेके आई हूँ। आप हमारे चैनल पर जाइए, सुनिए। अच्छा लगे तो लाइक कमेंट शेयर जरूर कीजिएगा, और नए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा। धन्यवाद। समधी छोला खातिर लोला फूलले बाटे हो। समधी छोला खातिर लोला फूलले बाटे हो। लागता कि आजो ना नहले बाटे हो। लागता कि आजो ना नहले बाटे हो। समधी छोला खातिर लोला फूलले बाटे हो। समधी छोला खातिर लोला फूलले बाटे हो। हई डुप्लीकेट गहना चढ़ी नाज हो। सखी हो भैंसुराबा के लागे ना लाज हो। हई डुप्लीकेट गहना चढ़ी नाज हो। सखी हो भैंसुराबा के लागे ना लाज हो। देख सबके सोझा भोला बनत बाटे हो। समधी छोला खातिर लोला फूलले बाटे हो। समधी छोला खातिर लोला फूलले बाटे हो। खुल के देखावले अइला का कीन के। अंगना में देखल जाई तोहरा हुसीन के। खोल के देखावले अइला का कीन के। अंगना में देखल जाई तोहरा हुसीन के। देख ही में लागे बकलोला बाटे हो। देख ही में लागे बकलोला बाटे हो। समधी छोला खातिर लोला फूलले बाटे हो। समधी छोला खातिर लोला फूलले बाटे हो।